बणजारा रोया। आज वही कहाणी बणगी। कि कुत्ता मार बणजारा रोया, आज वही कहाणी बणगी। और कहने लगे क्या? हे रे मैं काला तू भूरी थी मेरी, अरे क्यूकर राणी बणगी। मैं काला तू भूरी तेरी, मेरी क्यूकर राणी बणगी। हे कुत्ता मार बणजारा रोया, कुत्ता मारे बणजारा रोया, आज वही कहाणी बणगी। अरे मैं काला तू भूरी मेरी, अरे क्यूकर राणी बणगी। मैं काला तू भूरी मेरी, अरे क्यूकर राणी बणगी। ओए होए। नू कहने लग्या कि वही कहाणी बणगी। उस कुत्ते को मार करके वो बंजारा रोया था, वाह। ऐसे ही आज तूने अपनी जात दिखा दी और मेरे बारे में तूने बता दिया अपनी सखी सहेलियों से कि मैं कैसा इंसान था। प्रेमी सज्जनों, वो पवन बहू इतने काले थे, हमारे अंकल जी बैठे, एक बार खड़ा हुए जी। इतने ही काले थे जी, बुरा मत मानना देव। देखो, रंग रूप भगवान के बनाए हुए होते हैं, लेकिन कोई अगर नू सोचता हो कि काले इंसान के अंदर कोई फीलिंग नहीं होती, दिल नहीं होता, लेकिन ऐसी बात नहीं है जी। सबसे ज्यादा फीलिंग तो काले एक इंसान के अंदर ही हो। नू कहने लग गया पवन भूप कि सुन, आज मैं तुझे बताऊंगा कि मैं कैसा इंसान हूँ और तू कैसी है। के बताया? दिख सारे खोट, सारे खोट मेरे में काढ़े, सारे खोट मेरे में काढ़े, फिर भी कोन्या सरा तने। सुथरे छैली अमीर छोड़ के क्यों पवन आण के मरया तने। सुथरे छैल अमीर छोड़ के, अरे पवन आण के मरया तने। हर जिंदगी भर ना भूलूंगा इसा छाती पे बांध धरा तने। मेरे नाम पे बोली मारी, कती समझ लिया मरा तने। मेरे नाम पे अरे बोली मारी, भाई कती समझ लिया मरा तने। अरे तेरे बोल के कारण आज रे, तेरे बोल के कारण आज रे, मारी खींचा ताणी बणगी। मैं काला तू भूरी मेरी, क्यूकर राणी बणगी। मैं काला तू भूरी मेरी, क्यूकर राणी बणगी। ला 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 ला। तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। तुझसे मिलके भी, तुझसे मिलके भी प्यास नहीं बुझती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। हाँ। वो कहने लग गया कि तू अपने आप को इतनी खूबसूरत समझती है और मुझे तू इतना भुंडा इंसान समझती है, तो तूने मेरे साथ में शादी ही क्यों की? अरे मना कर देती कि मुझे पसंद नहीं है, लेकिन ना, तुझे तो मेरी बेइज्जती करवानी थी। अरे तुझे तो अपनी सखी सहेलियों के साथ में मेरी हंसी करवानी थी। तू तो ये चाहती थी। सुन, के बताया दूसरी बात में? हाँ। मेरी बनी नहीं। तेरी रहगी बात अधूरी, ब्याह की टाल, तू ब्याह की टाली कर देती जो पैज भरण की पूरी। हाँ, ब्याह की टाल कर देती जो पैज भरण की पूरी। तेरे रंग रूप का घमंड करे थी, अक्कल की कम सूरी। तेरे लेखे या दुनिया काली, तू बणगी सब ते बुरी। हाँ, तेरे लेखे या दुनिया काली, बणगी सब ते बुरी। अरे तेरी जोड़ी का, तेरी जोड़ी का वर मिला नहीं रे, तेरी जोड़ी का वर मिला नहीं। तू धक्के खाणी बणगी। हाँ, मैं काला तू गोरी थी, मेरी डुक्कर राणी बणगी रे। मैं काला तू गोरी थी, मेरी अरे डुक्कर राणी बणगी। दिल का सूना सा तराना ढूंढेगा, दिल का सूना सा तराना ढूंढेगा। और मुझको मेरे बाप, मुझको मेरे बाप जमाना ढूंढेगा। दिल का सूना सा तराना ढूंढेगा, दिल का सूना सा तराना ढूंढेगा। नू कहने लग गई, जो मेरी बेइज्जती हुई ना, इस बेइज्जती का बदला मैं जिंदगी भर नहीं भूलूंगा। और तू, अगर तेरी जगह कोई अगर मर्द माणस होता, तो अब तक ये सर धड़ से अलग होता। तू औरत की जात है, अब तो तू मेरे रिश्ते में मेरी पत्नी लगती है, लेकिन तुझे मारूंगा नहीं, तेरा वो हाल कर दूंगा कि तू पूरी जिंदगी भर ध्यान रखेगी कि हाँ, मेरे ते कोई गलती हुई। प्रेमी सज्जनों, न्यू कहने लगे, कुछ द्रौपद ने भी बोली मारी थी। पांचों पांडव 14 साल तक बनों में घूमते रहे, फिरते रहे, भटकते रहे, लेकिन गलती किसकी थी? द्रौपद की। आज ये तेरी गलती है, तेरी नहीं, तेरी सखियों की गलती है, लेकिन सजा तुझे मिलेगी। तुझे कैसी सजा मिलेगी, के बताया? हाँ। ओए होए। तेरा धड़ ते शीशा। तेरा धड़ ते शीश काट देता रे, तेरा धड़ ते शीश काट देता। मेरी ऐसी आवे मन में, तेरी बोली का, तेरी बोली का तीर निकल गया आर पार मेरे तने में। हो, तेरी बोली का तीर निकल गया आर पार मेरे तन में। उस द्रौपद ने भी मारी बोली, उस द्रौपद ने भी मारी बोली। फिर पांचों पांडव ने 13 साल तक, 13 साल तक पांचों पांडव फिरे भटकते बने में। ओ, 13 साल तक रे पांचों पांडव फिरे भटकते बने में। अरे बोली का यो मिला नतीजा। ओ बोली का यो मिला नतीजा, धक्के खाणी बणगी। रे काला तू गोरी मेरी डुक्कर राणी बणगी। काला तू गोरी मेरी डुक्कर राणी बणगी। गोरे रंग पे ना इतना गुमान करे। क्यों? गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। आहा। गोरे रंग पे ना इतना गुमान करे। गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। प्रेमी सज्जनों, नू कहा करे कि इस जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ताऊ जी ना खाए वो भी पछताए। आपने तो खा रखा लड्डू? अच्छा, दो दो खा रखे? न्यू कह रहे, ताऊ ने तो दो दो लड्डू खा रखे। बहुत बढ़िया जी। अंकल जी, आपने तो खा रखे हैं ना? हाँ, हाँ। अरे भूरी बड़ाज के बुड्ढे ने लाडू खावे कोन्या, ये फोड़े है। अच्छा, बहुत अच्छे। न्यू क्या है कि हेलो। जी। अरे मूला पंच ने तो तीन तीन लाडू फोड़ रखे। अच्छा। हाँ। तीन तीन लाडू हैं या कति खा गए, बिल्कुल चूरमा बना दिया? फोड़ के फेंके, जी से ले रहा जिंदगी के। अच्छा, कोई बात नहीं जी, किसी को तो एक भी नहीं मिलती, इनको तीन तीन मिल रही है, बहुत बड़ी बात है। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि मेहर सिंह जी ने बताया कि वो पवन भूप नू कहने लगे, देख, तेरी मेरी शादी हो गई, लेकिन एक जो पति पत्नी के रिश्ते होते हैं, वो रिश्ता मैं तेरे से नहीं रखूंगा। और कदे तू नू सोचती होगी मेरा ब्याह हो गया, मैं मांग भरूंगी, बिछुए पहनूंगी, पायल पहनूंगी, चूड़ा पहनूंगी, तो सुन, भूल जा इन सारी बातन ने। तो कदे तू नू सोचती होगी मैं होली दिवाली मनाऊंगी, फाग फागल खेलूंगी, ना ना, ऐसी जिंदगी तो तू जी नहीं सकती, क्योंकि अब मैं बताऊंगा कि तू कैसी जिंदगी जिएगी। और सुन, जा, मैं तुझे 12 साल का दिसोटा देता हूँ, 12 साल तक मैं तेरे से दूर रहूंगा, ना मैं तेरी शक्ल देखूंगा, ना तू मेरी शक्ल देखेगी। और जाते जाते मैं तेरा के हाल करके जाऊंगा। जाते जाते मेरी आखिरी बात और सुनती जा। के बता? देख पवन भूप का, हे रे पवन भूप का हुक्म आज रे, पवन भूप का हुक्म आज रे। तू रहेगी महली दुहागण, धोली साड़ी, धोली साड़ी, बांस हाथ में, उड़ा काग और कागड़ है। धोली साड़ी, बांस हाथ में, उड़ा काग और कागड़। हर बीर मर्द का मेल रहा ना, बीर मर्द का मेल रहा ना। तू कित की रही सुहागण। बिना पति के, बिना पति के तेरे नू ही जागे सूखे सामण फागण। हाय, बिना पति के न्यू ही जागे सूखे सामण फागण। हे रे मेहर सिंह की कथा नहीं रे, मेहर सिंह की कथा नहीं रे। तेरी दुश्मन पहाड़ी बनेगी। बेकारा तू, अरे भूरी मेरी रानी बने है। बेकारा तू भूरी मेरी रानी